चंदखुरी पुलिस अकादमी म उप पुलिस अधीक्षक मन के दीक्षांत समारोह म बतौर मुख्य अतिथि के रूप म सीएम भूपेश बघेल शामिल होके परेड के लिहिस सलामी। उद्बोधन म कहिस, सुरक्षा बर सरकार के प्रतिबद्धता ले सुकमा से सरगुजा तक बनाए गइस भयमुक्त वातावरण। अंबिकापुर के प्रयास छात्रावास म पांच छात्र पाए गइस कोरोना संक्रमित। संपर्क म अवइया छात्र मन म घलो संक्रमण फइले के हे आशंका। संक्रमित छात्र मन ल करे गइस आइसोलेट। बिलासपुर जिला न्यायालय म कोरोना दिहिस दस्तक। कोर्ट म कोरोना के एंट्री से मचिस खलबली। स्थायी लोक अदालत के सभापति एसएन सिंह होइस कोरोना पॉजिटिव। अब सदस्य सुरेश गौतम मामला के करही सुनवाई। बीजापुर गंगालूर थाना क्षेत्र के इडीनार म एक बार फेर नक्सली मन पुलिस के मुखबिरी के शक म तीन लोगन के करिन हत्या। नक्सली मन गुरुवार रात जन अदालत लगा के वारदात ल दिहिन अंजाम। दुर्ग म कोरोना के लगातार बाढ़त केस ल देखत कलेक्टर ह जिला म रात 9 बजे ले बिहनिया 6 बजे तक नाइट कर्फ्यू लागू करे के दिहिस आदेश। संगे संग सब्बो स्कूल बंद करे के भी आदेश होइस जारी। प्रदेश म गुरुवार के मिलिस 2400 नवा कोरोना मरीज। सबले जादा रायपुर 752, दुर्ग 314, बिलासपुर 326 अउ रायगढ़ म मिलिस 247 मरीज। पहिली केस के 169 दिन बाद मिले रहिस 2000 पॉजिटिव। घर के तीर दारू दुकान होए ले अब पुलिस परिवार घलो हे परेशान। बिलासपुर के तिफरा पुलिस कॉलोनी मेर संचालित शराब दुकान ल हटाए बर पुलिस परिवार करत हे अनिश्चितकालीन धरना प्रदर्शन। नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक भी पाए गइस कोरोना पॉजिटिव। लक्षण दिखे के बाद जांच कराए म संक्रमण के होइस पुष्टि। कौशिक खुद ल करिस आइसोलेट। बिलासपुर जिला म लगातार सक्रिय बाइक चोर गिरोह ल पकड़े म सरकंडा पुलिस ल मिले हे बड़का सफलता। चोर गिरोह के तीन सदस्य होइस गिरफ्तार। चोरी करे गए सात बाइक होइस जब्त। लगातार बाढ़त कोरोना मरीज के संख्या ल देखत 4% ले जादा कोरोना मरीज वाला जिला बर छत्तीसगढ़ शासन ह नाइट कर्फ्यू के संगे संग स्कूल, कॉलेज आयोजन मन ल बंद करे के निर्देश समेत कई गाइडलाइन करे हे जारी। बिलासपुर म प्रदेश के पहला ओमिक्रॉन संक्रमित मरीज मिले के बाद जिला प्रशासन होइस गंभीर। तियारी ल लेके कलेक्टर ह करिस आवश्यक बैठक। भैयाथान के प्रसिद्ध व्यवसायी भोले अग्रवाल के पिताजी पुरुषोत्तम अग्रवाल के 70 बछर के उमर म हृदयघात ले होइस निधन। मिलनसार व्यक्ति के निधन ले परिवार के साथ ही क्षेत्र म घलो हे शोक व्याप्त। भैयाथान के रेड़ नदी म अग्रवाल के करे गइस अंतिम संस्कार। भाटापारा म पार्सल कोविड स्पेशल ट्रेन के चपेट म आए ले तीन लोगन के होइस मौत। एमा से एक के तलाश हे जारी। निपनिया गुड़ाघाट ओवरब्रिज के तीर ट्रैक म घूमत हुए आए रहिन युवक। ये दौरान ट्रेन के चपेट म आए ले तीनों के होइस दर्दनाक मौत। बलौदाबाजार विधायक प्रमोद शर्मा पाए गइस कोरोना संक्रमित। सोशल मीडिया म पोस्ट कर विधायक ह दिहिस जानकारी। संपर्क म आए लोगन से कोविड टेस्ट कराए के करे हे अपील। फिलहाल होम आइसोलेशन म हे विधायक। डोंगरगढ़ म कोरोना प्रोटोकॉल के उड़ाए जावत हे धज्जी। मां बमलेश्वरी मंदिर के दर्शन बर ट्रक अउ बस म भर भर के आवत हे महाराष्ट्र के लोगन। बता दन, राजनांदगांव म कलेक्टर तारण प्रकाश सिन्हा ह पूरा जिला म लागू करे हे 144 धारा। तभो ले डोंगरगढ़ म शासन प्रशासन अउ ट्रस्ट समिति ह घलो नइ करय कुछु कार्रवाई। बलरामपुर के बगाड़ी गांव म होए युवक के अंधा कत्ल के गुत्थी ल सुलझाइस पुलिस। राजपुर पुलिस ह युवक के हत्या के आरोप म दू बहिनी ल करिस गिरफ्तार। मिले जानकारी के मुताबिक, प्रेम प्रसंग के चलत दूनों बहिनी मिल के युवक ल उतार दिए रहिन मौत के घाट। हत्या कर कुआं म फेंक दिए रहिन युवक के लाश। कांग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष सोनिया गांधी के पीएम के सुरक्षा म चूक ऊपर कार्रवाई के बात म मुख्यमंत्री भूपेश बघेल दिहिस बयान। कहिस, चूक होए हे त होना चाही कार्रवाई। राज्य सरकार से चूक होए हे त राज्य के अफसर मन के खिलाफ होना चाही। सीएम कहिस, केंद्रीय गृह मंत्री के खिलाफ काबर नइ करे गइस कार्रवाई। राज्य म तेजी से फैलत कोरोना संक्रमण अउ मुख्यमंत्री के पीएम के सुरक्षा म चूक बयान ल लेके पूर्व मंत्री अजय चंद्राकर कसिस तंज। ट्वीट कर कहिस, प्रधानमंत्री के विरुद्ध बयान देहे के बजाय सीएम ह छत्तीसगढ़ म दारू बिक्री के व्यवस्था ल करय दुरुस्त। राज्य म फैलत हे कोरोना, ओखर बर खोज के रखय बहाना। जांजगीर चांपा म पर्यावरण विभाग ह आरकेएम पावर प्लांट म 79 लाख ले जादा के ठोकिस जुर्माना। अवैध तरीका से जगह-जगह राखड़ डंप करे के मामला म करीब आधा दर्जन गांव के लोगन एसडीएम से करे रहिन शिकायत। जांच के बाद करे गइस कार्रवाई। उहें, यदि 15 दिन के भीतर जुर्माना राशि नइ जमा करे म उत्पादन बंद करे जाय के कार्रवाई के देहे गइस चेतावनी। रायपुर के नेताजी सुभाष चंद्र बोस राज्य पुलिस अकादमी चंदखुरी म 10वां अउ 11वां बैच के उप पुलिस अधीक्षक मन बर दीक्षांत समारोह करे गइस आयोजित। दीक्षांत समारोह के उपरांत प्रशिक्षण अवधि म उत्कृष्ट प्रदर्शन करइया उप पुलिस अधीक्षक मन ल मुख्यमंत्री बघेल करिस सम्मानित। बलौदाबाजार कलेक्टर सुनील कुमार जैन ह निकट भविष्य म जिला म लॉकडाउन होए संबंधी कुछ मीडिया म आए खबर के खंडन करत हुए महज एला बताइस अफवाह। कलेक्टर ह एला जमाखोर अउ मुनाफाखोर मन के साजिश बतात अइसे आपराधिक तत्व के विरुद्ध कड़ा कार्रवाई करे के दिहिस निर्देश। कलेक्टर कहिस, फिलहाल लॉकडाउन के नइ हे हालात। जगदलपुर शासकीय इंजीनियरिंग कॉलेज के बॉयज हॉस्टल म फूटिस कोरोना बम। पांच छात्र कोरोना पॉजिटिव मिले ले मचिस हड़कंप। स्वास्थ्य विभाग के टीम हॉस्टल म पहुंच के सब्बो छात्र मन के करत हे जांच। मौका म पहुंचिस जगदलपुर एसडीएम। कस्टम मिलिंग चाउर जमा करे मिलर मन बर समय म करे गइस बढ़ोतरी। खाद्य अउ नागरिक आपूर्ति विभाग ह मिलर मन ल चाउर जमा करे बर 31 जनवरी तक के दिहिस समय। ये अवधि म चाउर जमा नइ करइया मिलर मन के खिलाफ कार्यवाही के देहे गइस चेतावनी। सीएम के निर्देश म सार्वजनिक कार्यक्रम मन म हे पाबंदी। एकर बावजूद जांजगीर जिला म एक हेडमास्टर कोविड टेस्ट करा के टीचर मन के मीटिंग म होइस शामिल। मीटिंग म 100 से जादा टीचर होइन शामिल। गुरुवार संझा ओखर रिपोर्ट आइस पॉजिटिव। एकर बाद संपर्क म अवइया टीचर मन के संक्रमित होए के बाढ़िस खतरा। कोरबा बोड़ला थाना के चोरभट्ठी गांव कना अनियंत्रित होके पलटिस एम्बुलेंस। ये हादसा म कई घंटा तक फंसे रहिस एम्बुलेंस चालक, जेला कड़ा मशक्कत के बाद लोगन निकालिन बाहिर। घायल ड्राइवर ल उपचार बर अस्पताल म कराए गइस भर्ती।